नमस्कार दोस्तों, आज मैं आपको एक कविता सुनाऊंगा। कविता का नाम है बेटी बचाओ बेटी पढ़ाओ। ये मेरे दोस्त रवि थाना द्वारा लिखी गई है। बापू, दुनिया में तो आन दे, तेरे सर नै ऊंचा चक दूंगी। बापू, दुनिया में तो आन दे, तेरे सर नै ऊंचा चक दूंगी। और टैम आंदे बापू, कल्पना चावला भी बन जूंगी। और टैम आंदे बापू, कल्पना चावला भी बन जूंगी। इबी होया के है बापू, इबी तो दुनिया में आणा सै। इबी होया के है बापू, इबी तो दुनिया में आणा सै। और भारत माँ का सर सारे देशां तै ऊंचा ठाणा सै। और भारत माँ का सर सारे देशां तै ऊंचा ठाणा सै। न्यू ना सोचिए बापू डर जूंगी और दुनिया के दुखां नै देख के मर जूंगी। न्यू ना सोचिए बापू डर जूंगी और दुनिया के दुखां नै देख के मर जूंगी। मैं झांसी की रानी भी बनूंगी और दुनिया में एक लंबी कहानी भी बनूंगी। मैं झांसी की रानी भी बनूंगी और दुनिया में एक लंबी कहानी भी बनूंगी। और न्यू ना सोचिए बापू शमशानां की राख है, तेरे आगे मैं तूफान बन के भी खड़ूंगी। तेरे आगे मैं तूफान बन के भी खड़ूंगी। जिंदगी की ऊंची चोटी पे झंडा गाड़ के आऊंगी। और छोरी तो नाक बढ़वान खातर होवै, यो बात ओठी दाब के आऊंगी। और यो बात ओठी दाब के आऊंगी। बापू, लिखूंगी पढ़ूंगी और तेरा नाम लेके खड़ूंगी। बापू, लिखूंगी पढ़ूंगी और तेरा नाम लेके खड़ूंगी। और टैम आंदे बापू, कल्पना चावला भी बनूंगी। और टैम आंदे बापू, कल्पना चावला भी बनूंगी। जय हिंद, जय भारत।